भागन वारा नसीबन वारा हूंदा आहिनि जेका प्रातः स्मरणीय परम श्रद्धेय परम पूज्य संत श्रवणी स्वामी जी के चरणन में हाजिर नाज़र उन्हनि जी हाजिरी क़बूल थींदी आहे त जेका भी वेठल आहिनि उन्हनि जी हाजिरी हिन साईं जे दर ते सदाई शल क़बूल रहे ऐं उन्हनि जे शरण में अची हिते हुते न घुमो पंहिंजो जीवन सफल करण आया आहियूं त ख़रीदियूं करणियूं हुते घुमणो हुते घुमणो उन सभिनि खे छॾे सचे साईं जे दर ते जेको आयो हूंदो उन जी ॾियारी त अॼु ॾियारी आहे उन जी ॾियारी त अॼु ई आहे। तंहिंजे करे अचो सभई मिली अॼु साईं जिन जो पावन पवित्र वर्षी जो ॾींहुं आहे ऐं अहिड़ो सभागो ॾींहुं जेको आहे जंहिंजे वर्सियुनि ते मेला लॻनि था मौज मचनि थियूं ऐं भगवान जे नाम में मनुष्य पंहिंजे जीवन जो कल्याण करे थो। कोई भी मनुष्य हूंदा उनजी कॾहिं वर्सी न थींदी आहे वर्सी थींदी आहे पर न संत अचींदा आहिनि न उन्हनि वटि मौज मचंदी आहे न उन्हनि वटि ईअं मेला लॻंदा आहिनि। मेला त संतनि वटि ई लॻंदा आहिनि। उन्हनि जी वर्सियुनि में हमेशह उहे महर जी बरसाति बरसाईंदा आहिनि। तंहिंजे करे अचो सभई मिली करे आयो अहिड़ो ॾींहुं
भाग चमकियो हथ मथे कर ताड़ी वजायो अॼु साईं जे दर ते अॼु पंहिंजो भाग ऐं सचमुच में जंहिंजो भाग चमकंदो आहे उहो ई साईं जे दर ते पहुची सघंदो आहे। त वॾी कृपा उन साईं जी वॾी रहमत कृपा जो सागर दया जो सागर जेको आहे उहो हर हिकु मनुष्य जे मथां महर वसाए पियो। पर वर्सी जे टाइम ते विशेष जेकी महर जी बरसात थींदी आहे, जीअं बरसात पवंदी आहे नदी नाला खूआ बाग बगीचा ज़मीनूं चाहे कोई भी जगह बाक़ी न रहंदी आहे, तीअं वर्सी ते साईं सभिनी जे मथां ईअं महर वरसाए रहिया आहिनि। कोई तिनको भी बाक़ी न रहंदो। जेको भी उन जे दर ते आयो आहे पंहिंजी महर जी बरसात तां हमेशा कृपा ऐं उन जी महर पाए ऐं सदाई ख़ुशि रहनि सुखी रहनि उहा प्रार्थना करियूं था। ऐं इन सां गॾु गॾु जीवन जेको आहे हिकु दफ़ा मनुष्य खे श्रद्धा ऐं विश्वास वॾी ॻाल्हि आहे। भगवान श्रद्धा विश्वास रूपीणो ईअं चयो वियो आहे कि भगवान श्रद्धा ऐं विश्वास में रहंदो आहे पर अंधविश्वास में न रहंदो आहे। अंधविश्वास जेको आहे उहो मनुष्य खे छा कंदो आहे ॿोड़े छॾींदो आहे। पर विश्वास उहो आहे परमात्मा जे मथां ऐं उहो उनखे पार पहुचाए सघंदो आहे। अगरि साईं जे मथां जंहिंखे विश्वास आहे श्रद्धा आहे उहो लुॾंदो पर ॿुॾंदो न। छा थींदो लुॾंदो पर ॿुॾंदो न। तंहिंजे करे उन जे दर ते अचण खां पोइ पाण उन्हनि जी आशीष पायूं कृपा पायूं महर पायूं छो त भागनि वारा आहियूं। न त उहे केतिरा ई मनुष्य आहिनि जेका हिते नथा पहुची सघनि पर कंहिंजे मथां तव्हांजे मथां कृपा थी आहे। ॿिया बि घणेई आहिनि घुमण उहे घुमनि पिया पर जेका वेठा आहिनि उन जे मथां बि वरसे पई महर ऐं घुमनि पिया उन जे मथां बि थोड़ा थोड़ा छंडा त पवंदा ई पवंदा। तंहिंजे करे अचो सभई अॼु वरसे जो आहे मेलो मुंहिंजे बाबल जो आहे मेलो मिली सभु मौज कयो मिली सभु मौज कयो आदिपुर में अॼु मेलो आहे तुंहिंजे बाबे जो अॼु मेलो आहे तुंहिंजे बाबे जो अची सभु मौज कयो अची सभु मौज कयो साईं दर ते बाबे दर ते
बरसात में उन साईं ता सभिनि खे ख़बर आहे कि जॾहिं साईं पंहिंजो चोलो छॾियो, हे त सिर्फ़ शरीर त सिर्फ़ देखाल आहे, उहे त अंतर्यामी घट घट वासी सर्वशक्तिमान सभिनि पासे हाजिर नाजिर अंग संग रहण वारा, वो सिर्फ़ मनुष्यन के ॾेखारण आया, नाम जपाइण आया ऐं मनुष्य जो कल्याण कराइण पंहिंजे हिन सिंधियुनि जे समाज में अची ऐं सचपच में हिकिड़े भगवान जे रूप में सभिनी खे सिख्याऊं ॾिनई, ज्ञान ॾिनो। ज्ञान सिख्या सां गॾु गॾु उन्हनि खे जीवन जीअण जी कला जी, जीवन में कीअं जीअण खपे, छो त मनुष्य जेको आहे सुख ऐं दुख जेको आहे पंहिंजे मन सां सोचे ऐं सुखी दुखी थींदो आहे, पर सुख दुख जहिड़ी वस्तु काई बि न आहे। छो त हिकु दफ़ा कृष्ण परमात्मा खां अर्जुन पुछे थो कि हे भगवान, तव्हांजे हूंदे ॾिसो 4-4 5-5 पति हूंदे द्रौपदी जेकी आहे चीर हरण थियो, केरु उनखे बचाइण वारो कोन हो। मनुष्य चवंदा आहिनि न, मुंहिंजा बचाइण वारा मुंहिंजा घर वारा वेठा आहिनि, मुंहिंजा आड़े पाड़े वारा वेठा आहिनि, या मुंहिंजा ॿार बच्चा मूंखे संभालण वारा वेठा आहिनि। पांडव 5-5 हूंदे बि द्रौपदी जी रक्षा न करे सघिया। राम भगवान हूंदे रावण उनजो हरण करे थो, पर उते मां सीता जी रक्षा न करे सघिया। उन सां गॾु गॾु अभिमन्यु जेको आहे, अभिमन्यु चक्रव्यूह में त फसी वियो, पर सभई उते हूंदे केरु उनखे बचाए न सघियो, केरु बचाए सघियो उनखे। तीअं जीवन में अगरि हिन साईं जो सहारो मिले त वॾी वॾी आपदाउनि मां उहे ई बचाईंदा आहिनि पांखे। केरु बचाईंदो आहे? उहे ई बचाइण वारा पांखे वेठा आहिनि। त उन्हनि जो आसरो वठूं, उन्हनि जी चरण शरण वठूं ऐं सदाई पां सुखी रहूं। ऐं सुखी रहण जा फ़ाइदा केतिरा आहिनि। मनुष्य आनंद सुख ऐं शांती उनजो सदाई ॻोल्हा में रहंदो आहे। ॻोल्हंदे ॻोल्हंदे उनखे कहिड़ी जॻह ते शांत जॻह ते वेंदो, पर तॾहिं बि उनजे मन में शांती न हूंदी त उहो उतां खां बि बेचैन थी हलंदो आहे। ऐं ईअं कॾहिं कॾहिं जीवन जो जेको इहो सफ़र आहे, इहो सफ़र ईअं हलंदो रहंदो आहे, ईअं हलंदो रहंदो आहे कि मनुष्य जो जीवन पूरो थी वेंदो आहे, पर उनजो दुख ऐं सुख पूरो न थींदो आहे। वरी उनखे जनम वठणो पवंदो आहे। पर भगवान खे अगरि कंहिंजे संत जे मथां विश्वास जे कल्ह तव्हांखे ॿुधायोसीं कि उनखे भगवान मिली वियो, तीअं अॼु मां तव्हांखे ॿुधायां हिकिड़ी नई नुंहुं शादी करे आई घर में। छो त अॼुकल्ह घर घर में ॾाढी छा लॻी पई आहे, असांखे ख़बर कोन्हे, ज्वालामुखी लॻी पई आहे। घर घर में शांती हुजणु खपे। घर घर में भगवान राम, लक्ष्मण जहिड़ा, भरत जहिड़ा, शत्रुघ्न जहिड़ा भाउर हुजनि, मां सीता जहिड़ी नुंहुं हुजे, अहिड़ो घर जेको आहे उहो सतयुग थी वेंदो आहे। तीअं ई हिकिड़ी नई नुंहुं त शादी करे आई, पर उनजी ससु जेकी आहे उहा ॾाढी सुठी भगवान खे रोज़ छा कंदी आहे, पावन पवित्र। कंहिंजो महीनो हली रहियो इहो? कार्तिक भगवान केरु आहे? कार्तिक भगवान केरु आहे? शंकर भगवान जो पुटु आहे न, ख़बर आहे न तव्हां सभिनि खे? शंकर भगवान जो पुटु आहे। अहिड़े पावन पवित्र कार्तिक मास में पूजा कंहिंजी कई वेंदी आहे? तुलसी माता जी, कृष्ण जी, कंहिंजी? कृष्ण। कृष्णम वंदे जगत गुरु। भई कृष्ण खे नमस्कार कंदे सभिनि जा नमस्कार उते स्वीकार थींदा आहिनि। आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरम सर्वदेवं नमस्कारः केशव प्रतिगच्छति। सभई देवनि खे जेका नमस्कार कनि था उहे सिधा परमात्मा ताईं पहुची वेंदा आहिनि। जे यज्ञ में आहुति ॾींदा आहियूं त उहे देवताउनि खे पहुचंदियूं आहिनि कि सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति।
उन्हनि जे प्रति ये पंहिंजा सभु नमस्कार जेका आहिनि उहे पहुची वेंदा आहिनि। त उनजी सस खे ज़रूरी ॿाहिरि कम सां वञिणो हो ऐं उनखे मजबूरी बि उन नई नुंहुं जेकी शादी करे आई आहे उनखे चवे थी त पुट अॼु मूंखे मजबूरी सां ज़रूरी वञिणो पवे थो त हाणे मुंहिंजे भॻवान जी शेवा तूं कंदीअ ऐं उनखे छा कजे सनानु पाणी कराए सुठो भोग लॻाइजे। पर भोग लॻाइण खां पोइ जेसिताईं भॻवान न खिले तेसिताईं भोग न लॻाइजे। छा कजे भॻवान खिले न तेसिताईं भॻवान खे आईने वो ॾेखारिजे। आईनो ॾेखारण खां पोइ भॻवान खिले तई तूं भॻवान खे भोग लॻाइजे। हाणे हूअ त माता हली वई। हाणे नुंहुं जेकी आहे उहा सुबुह मां सवेल 4 बजे उथे थी प्रातः वेले अमृत वेले ऐं उथी ऐं उहा जल्दी सां पंहिंजो नित्य कर्म करे ऐं उहा भॻवान जी शेवा करे थी। भॻवान खे सनानु पाणी कराए सुठा वस्त्र पहिराए ऐं आईनो ॾेखारे थी। जीअं आईनो ॾेखारे थी भॻवान खिले नथो। ईअं त भॻवान खिलंदो हुजे सभिनि जे साम्हूं खिलंदो हुजे त उहा जीअं आईनो ॾेखारे थी भॻवान खिलनि नथा। उन वरी सोचई ख़बर कोन्हे छा आहे कहिड़ी ग़लती मूंखां थी वई आहे कहिड़ी भुल मूंखां थी वई आहे भॻवान मूंखे माफ़ कर पर हाणे खिलो तव्हां जल्दी खिलो त मां तव्हांखे छा कयां भोग लॻायां। पर भॻवान खिलेसि नथो। वरी सोचे थी अॼु कपिड़ा पसंदि न आया हूंदा जीअं नंढे ॿार खे कपिड़ा पसंदि नथा अचनि त उहो रुसी वेंदो आहे। शायदि इहो बि रुसी वियो आहे मूंखां ईअं ई रुसी वियो आहे। तीअं उहा वरी सां भॻवान खे कपिड़ा वरी उहे लाहे वरी ॿिया सनानु कराईसीं। वरी सनानु कराए नवां सुठा अलंकार पाए नवां कपिड़ा पाए थी उन भॻवान खे ऐं सुठे मां सुठा पेटी पेक कपिड़ा पाए उन खां पोइ छा करे थी उन खां पोइ उहा वरी भॻवान खे छा ॾेखारे थी आईनो। पर भॻवान वरी बि नथा खिलनि। जीअं भॻवान नथा खिलनि तीअं हुनखे मन में वरी चिंता थई। चई ससु चवंदी त भॻवान खे भोग न लॻायो ऐं भॻवान छो मूंखां रुसी वेठा आहियो कुझु त मुंहिंजी ग़लती हुजे उहो मूंखे ॿुधायो मां छा कयां। भॻवान जे अॻियां रोइण बीहे थी छो त घर जा कम सभई अञा बाक़ी पिया आहिनि। सुबुह जो अमृत वेले खां उथल 10 थी विया अञा ताईं भॻवान खिले नथो। छा थो करे भॻवान अञा बि खिले नथो। वरी हुन छा कई टियों दफ़ो भॻवान खे सनानु कराइण लॻी। वरी नवां वस्त्र पहिराए अलंकार करे वरी आईनो ॾेखारे थी। भॻवान वरी बि नथा खिलनि। जॾहिं नथा खिलनि तॾहिं शाम थी अचे। भई शाम थी वई आहे भॻवान हाणे ॿुधायो असांजो कहिड़ो आधार आहियो तव्हां कहिड़ी तव्हांखे पूजा वणंदी आहे। ससु त जल्दी जल्दी पूजा करे उहो त तोड़े में घुमी फिरी अचंदी आहे। मां सुबुह खां वठी शाम ताईं हिते वेठी आहियां पर हे भॻवान तव्हांखे मुंहिंजे मथां दया बि नथी अचे। थोरी त मुंहिंजी ॿुधो। ईअं करे भॻवान खे उहा छा थी करे प्रार्थना करे थी। जीअं उहा भॻवान खे प्रार्थना करे थी पर भॻवान वरी बि नथो खिले। हाणे छा थियो चौथो दफ़ा वरी बि छा थी करे सनानु कराई थी। वरी सनानु कराइण खां पोइ वरी नवां वस्त्र अलंकार करे वरी हुनखे आईनो ॾेखारे भॻवान खिलेसि नथो। राति पइण आई आहे भई घर जा कम त सभु ईअं पिया घर जा भाती जेका आहिनि उन्हनि खे अॼु छुट्टी थी वई आहे। हाणे छा थियो भॻवान चौथो दफ़ा मां तव्हांखे सनानु करायो वस्त्र अलंकार हाणे जेकी बि ग़लती हुजे मुख सां ॿुधायो मूंखे त सम्झ नथी पवे मां त मूर्ख आहियां मुंहिंजी ॿुधी एतिरी पहुची नथी सघे मां छा कयां। हाणे वरी उहो भॻवान खे प्रार्थना करे थी रोए थी भॻवान खिलेसि नथो। वरी पंजो दफ़ा वरी ईअं कंदे कंदे भॻवान सोचियो हाणे जे न खिलंदसि त सॼी राति मूंखे सनानु कराए कंदी छा कंदी सॼी राति मूंखे अभिषेक कराईंदी रहंदी ऐं मां थधि में ॾिसो वक़्त जी बलहारी आहे जॾहिं पंखा छॾण जो मन न थींदो हो। इहे पंखा आहिनि एसियूं आहिनि अॼु पंखा ऐं एसियूं छा थी वञनि भई हाणे तव्हां परे रहो। हाणे असांखे छा खपे तव्हां
न खपो, वक्त वक्त जी बलहारी आहे। सियारे में पंखा खपंदा, हाली में त जरूर आहे, पर थोड़ो अॻियां समय थींदो माना पंखनि खे छा कंदासीं, मोकल ॾींदासीं। हाणे तव्हां वेठा हुजो, आराम कयो, हली हलिया आहियो। तीअं भॻवान खे अॼु 5 दफ़ा जॾहिं उहा अभिषेक कराए ऐं नवा वस्त्र पहिराए थी ऐं जीअं हार बार पाराए भॻवान आईनो ॾेखारे, भॻवान खिलण लॻो, भॻवान ईअं खिलण लॻो, ईअं खिलण लॻो। चई वाह, कम से कम मञी त वया, न त मां सोचियो सॼी राति मूंखे जाॻाईंदा, पर अॼु मुंहिंजी वेनती उनजे दर ते क़बूल थई। ऐं जीअं उनजी वेनती क़बूल थई, ॾाढी ख़ुशि थई, भोग लॻाए थी। जीअं भोग लॻाई तीअं भॻवान त जल्दी जल्दी खाइण लॻा। चई घणे सालनि जा बुखिया आया आहियो, थोड़ो मुंहिंजे लाइ त प्रसाद बचायो। ससु त सॼी थाली खणी ॾींदी हुई, कहाणी सॼी भोग जी थाली सॼी हंडी में विझ, सभई खाईंदा प्रसाद, ही त थोड़ो बि नथा बचायो, माॻे घणे ॾींहंनि जी बुख खणी आया आहियो। पोइ भॻवान खे चवण लॻी, भॻवान जेका आहिनि खिली खिली पंहिंजो खाइनि था ऐं खिली खिली खाई ऐं उहा हुनजी थाली फुरे वठे थी भॻवान जी। थोड़ो त मूंखे खाइण ॾियो, थोड़ो त प्रसाद मूंखे ॾियो, छो त प्रसाद ई सर्व दुखानां हानिरस्योपजायते, त उहो प्रसाद भॻवान जो ग्रहण करे थी। हाणे ससु त 4-5 ॾींहंनि लाइ ॿाहिरि वई आहे, ॿिए ॾींहुं सोचई अॼु ख़बर कोन्हे कहिड़ो हाल कंदो। 4 बजे उथी आहियां, अॼु राति जो 2 बजे उथी वई रही, वरी बि छा भई घणा दफ़ा ख़बर कोन्हे मूंखे, उहो खिलण लाइ हुनखे सनानु कराइणो पवंदो, अलंकार कढी करे विझंदो, ख़बर कोन्हे। सुबुह मां उथी सवेल, अञा त अधु राति थी आहे, मध्य राति जो उथी वई रही, मध्य राति जो उथी ऐं उहा भॻवान खे छा थी करे, सनानु। भॻवान चयो भई हाणे त मूंखे बख़्श, अधु राति जो हे त हूअं ई मूंखे सुम्हण न ॾिनो आहे, थधि में ठारे छॾियो। अभिषेक त भोलेनाथ खे प्रिय आहे, मां त थोड़ो थधि थींदी आहे त मां गुनगुने पाणी सां सनानु कंदो आहियां, केसर विझी, ऐं तूं त मूंखे सॼो ॾींहुं छा पई करी, अभिषेक कराई वई। हाणे हुन चयो कि भई बाबा जल्दी सां हिकिड़ी दफ़ा सनानु कराई, भॻवान खिलण लॻोसि, आईनो ॾेखारई त भॻवान खिलण लॻो। चई वाह भॻवान, जेका कल्ह खां सभु कम पिया आहिनि सो अॼु मूंखे कराईंदो। फटाफट उहा सनानु करे, अभिषेक करे ऐं उहा भॻवान खे छा थी चवे त भई अहिड़ी तव्हांजी सूरत कॾहिं मां पंहिंजी ज़िंदगी में पूजा न कई आहे, पर अहिड़ी मुंहिंजी ससु सुठी त जेकी मूंखे भॻवान खे मिलाई भॻवान सां। चौथे ॾींहुं ससु अचेसि थी, ससु खे चवे थी त भई, ससु हुन खां पुछे थी कि तो भोग वोग लॻायो, सनानु वनानु करायो। चई हा, पर भोग त तव्हां सॼी थाली वापसि ॾींदा आहियो, हीअ त सॼी थाली खाई वञे थो, छा थो करे, पहिरीं त खिले थो आईने में, पोइ सॼी भोग जी थाली जेकी आहे सभु ख़तमु करे छॾे थो, प्रसाद बि नथो बचाए। तॾहिं ससु चवे थी सचुपच में? चई हा सच में। चई अॼु मूंखे ॾेखार। जल्दी सां उहा पूजा करे थी ऐं जीअं पूजा करे थी भॻवान खे आईनो ॾेखारे, भॻवान खिलण लॻो। ससु खे चवे थी ॾिसो ॾिसो कीअं खिले पियो, ॾिसो। ससु चवे थी वाह, अॼु मूंखे अहिड़ी नुंहुं मिली जेकी मूंखे हिन भॻवान सां मिलाई, अहिड़ी मुंहिंजी नुंहुं आहे जेकी मूंखे भॻवान सां मिलाई। सचपच में उहा नुंहुं जे दंडवत नमस्कार करे चवे थी इहा लक्ष्मी मुंहिंजे घर में आई त नारायण पंहिंजे पाण खिलंदो खिलंदो मुंहिंजे घर में अची वियो ऐं भॻवान हुनजे घर में रोज़ भोग लॻाए आईनो ॾिसी खिले ऐं उहा चवे थी सांवरी सूरत पे मोहन दिल